Violence, violence, violence. I don't like it. I avoid, but violence likes me. I can't avoid. देखो यार, केजीएफ चैप्टर 2 के इंतजार हम फैंस मन ल बहुत दिन से रहिस हावे। हमन एकर इंतजार पूरा 4 साल ले करे हावन, तब जाके एकर फाइनल ट्रेलर ह रिलीज होइस हावे। अउ ये ट्रेलर ह रिकॉर्ड पे रिकॉर्ड, रिकॉर्ड पे रिकॉर्ड तोड़ दिस हावे। भाई, का तबाही ट्रेलर। देखो यार, रॉकी भाई ह जब ले करुणा ला मारे हे ना, तब ले पावरफुल पीपल्स मन के नजर ह ना रॉकी भाई के ऊपर हावे, अउ वो मन ह केजीएफ ला हथियाना चाहत हे। लेकिन भाई, अब तो ना केजीएफ में रॉकी भाई के कब्जा हे, अउ वो कोनो ला अइसने हथियान नइ दे, पत्थर की तरह डटे रही। लेकिन दूसरा तरफ के बात करबे त अधीरा घलोक साले कम कमीना नइ हे। वो तो यहाँ तक भी बोलथे, तलवार चला के, खून बहा के जंग लड़ना तबाही नइ होय, तरक्की होथे। अधीरा के घलोक कुछ अलग ही भौकाल हावे। उसमें लाशें भी बेकार नहीं जाती, चाहिए तो गिद्धों से पूछ ले। अब बात करथन रमिका सेन के बारे में। तो रमिका सेन अपन पूरा पॉलिटिकल पावर के साथ केजीएफ के अंदर घुस के रॉकी भाई ला मारना चाहत हे, ओला पूरा बर्बाद करना चाहत हे। घुस के मारेंगे। भाई लोग देखो, जेन हिसाब से एमे अधीरा ला दिखाए गए हे ना, ओकर सामने तो गरुड़ा कुछ भी नइ रहिस, एकर लेवल ही कुछ अलग हावे। अब तो भाई लोग बस देखना ये हावे कि रमिका सेन अउ अधीरा के सामना हमर रॉकी भाई ह कइसे करथे। देखो यार, रॉकी भाई ह एकर मन के सामना करेच लिही, काबर कि हमला चैप्टर 1 में ही बताए गए हे कि रॉकी भाई आग हरे अउ दुश्मन पेट्रोल, जतना दुश्मन बढ़ही आग वइसने बढ़ही। वो एक बार पटरी पकड़ ले तो बस, रुकता भी नहीं, झुकता भी नहीं। धुआं है उसके सर पे, न जाने किसका खून है, जिद्दी। रॉकी आग है आग, और दुश्मन पेट्रोल। दुश्मन जितने ज्यादा बढ़ेंगे, आग उतनी ज्यादा फैलेगी। धक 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 धक। तो देखो यार, ये बार के लड़ाई ना पूरा आर पार के लड़ाई होने वाला है। ये दारी सिर्फ जमीन में नहीं, आसमान से लेके पानी में भी लड़े जाही। भाई, ये टाइम ना मूवी ला देख के रोंगटे खड़े होने वाला है। ये सीन ला देखो, ये सीन ला देख के साला तबाही लगथे। देखो भाई लोग, केजीएफ चैप्टर 2 एक अइसे मूवी हरे जेन ला मोबाइल में देख के मजा नइ ले जाए, एकर मजा तो सिर्फ थिएटर में आही। काबर कि ये मूवी के जेन हिसाब से बीजीएम हावे, डायलॉग्स हावे अउ सिनेमाग्राफिक्स हावे, ये सब चीज ला देख के ना थिएटर में ही मजा आही, कोई मोबाइल में मजा नइ आए। अउ संगवारी हो, अगर आप मन कोई मोर वीडियो में नया आ गए हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दूहू, काबर कि मैं अइसने अंटू पंटू वीडियो बनातेच रथों। तो चलो आप मन से मिलथन अगले वीडियो में।